So we are back another video. तो in this video we are discuss liquidity sweep. ठीक है, liquidity sweep हमारे पास क्या होता है वो हम डिस्कस करेंगे आज की इस वीडियो के अंदर। तो फर्स्ट ऑफ ऑल आप लोग ट्रेड देख रहे हैं जिससे कि ट्रेड हमारी गई है 7:1:7 की। ठीक है, तो ये ट्रेड किस तरीके से गई ब्रेक डाउन में करूँगा। लिक्विडिटी सेटअप जो हमारे पास बनता है वो हमने इसके ऊपर ट्रेड लिए। ठीक है, लिक्विडिटी सेटअप जो हमारे पास है वो मैं सर आपके साथ आज डिस्कस कर दूंगा। ठीक है, हम चलते हैं पहले कि लिक्विडिटी स्वीप सेटअप होता है किस तरीके से। ठीक है, पहले आप लोगों को ये जानना ज़रूरी है कि लिक्विडिटी स्वीप सेटअप होता है किस तरीके से। तो लिक्विडिटी स्वीप हमारे इस तरीके से एक होता है। ठीक है, एंड रैंडमली मार्केट मूव करती है एंड इधर की जो स्टॉप लॉस एरिया होता है उसको मूव करके मार्केट अपना वापस से मूव लेती है। ठीक है, इन दिस सिनेरियो वी सी देयर इज दिस इज आवर एंट्री फॉर बाइंग। ठीक है, बायर्स की एंट्री होगी इस जगह पर जहाँ पर रैली है। ठीक है, इस तरीके से यहाँ पर एक रैली है, रैली मूव है। ठीक है, तो यहाँ पर मैं मेंशन कर देता हूँ, यहाँ पर हमें मिलेंगे बायर्स। ठीक है, ये बायर्स हैं। ठीक है, इनका मूव आया था एंड भी वही इधर बायर्स का स्टॉप लॉस होगा। ठीक है, इस जगह पर तो मार्केट ने पहले मूव नीचे, अगर मार्केट कंटिन्यूसली डाउन में जा रही है तो उसके लिए उसको मार्केट से पहले अपडेशन देनी पड़ेगी। यहाँ पर सारे बायर्स की एंट्री लेने के बाद उसको नीचे लिक्विड जाने के लिए, मार्केट को डाउनफॉल देने के लिए उसको लिक्विडिटी चाहिए। ठीक है, लिक्विडिटी रेस्ट कहाँ करेगी, वो हमारे इस एरिया पे करेगी। ठीक है, उसको एरिया को लेके ही मार्केट डाउन साइड में जाएगी। ठीक है, इसी तरीके से इस सिनेरियो के अंदर यहाँ पर रहे हैं बायर्स के स्टॉप लॉस एंड उसको हिट करने के बाद मार्केट यहाँ से नीचे जाती है, जिसको हम कहते हैं लिक्विडिटी स्वीप मॉडल। ठीक है, इस स्वीप मॉडल्स के अंदर आपको सिनेरियो बिल्कुल सिंपल मैं आपको एक ड्रा कर देता हूँ कि कैसे इस तरीके से दिखता है ये मॉडल। तो ये मॉडल हमारे पास जो होता है वो थोड़ा इस तरीके से अप डायरेक्शन में एंड थोड़ा सा इसके अंदर फॉल्स वगैरह आते हैं एंड उसके बाद ये एक दफ़ा स्वीप मारता है एंड नीचे जाता है। ठीक है, ये हमारे पास मॉडल होता है जहाँ पर हमारे पास स्टॉप लॉस हंटिंग का भी कहा जाते हैं इसको। ठीक है, इसके ऊपर भी इस बेस पे हमारी ट्रेड एंट्री हुई थी एंड इसको ब्रेक डाउन हमने किस तरीके से करा था। तो हमारे पास जो ट्रेड है उसको हम करते हैं, पहले सारा इसको रिमूव कर देता हूँ मैं पहले एंड बी वी आर डिस्कस हेयर हाउ टू टेक एंट्री ऑन देयर। तो हमें पहले जाना है 4 आवर के टाइम फ्रेम पर। ठीक है, 4 आवर के टाइम फ्रेम पर जो मुझे दिख रहा था मार्केट ने प्रीवियसली हायर हाई बनाया हुआ। ठीक है, हायर हाई हायर लॉस, हायर हाई हायर लॉस एंड हायर हाई हायर लॉस। ठीक है, ये सारे ऑर्डर ब्लॉक एरिया थे जो हमारे पास एक एरिया ये वाला था, इसको मार्केट ने टच करा हुआ है इजीली, यानी यहाँ पर एक तो मार्केट ने टच किया हुआ है इस एरिया को एंड उसके बाद ये वाला एरिया था और उसके बाद ये वाला एरिया था, ये प्रीवियसली एरिया जिसे कहते हैं ये वाला। तो उसके बाद हमें 1H पे जाना है। 1H के ऊपर मुझे दिखता है यहाँ पर मार्केट कल ओपन हुआ था इस एरिया पर। ठीक है, इस एरिया पर मार्केट ओपन हुआ था। तो मार्केट जब ओपन हुआ है तो यहाँ पर 2 इस तरीके से लो एरिया थे। ठीक है, 1H पर लो एरिया थे जिसके ऊपर यहाँ पर दिख रहा था कि यहाँ पर मार्केट ने हैवीली सपोर्ट रेजिस्ट एरिया बनाकर इसको ब्रेकआउट दिया। ठीक है, यहाँ पर जब ब्रेकआउट है तो कंटिन्यूसली अप ट्रेंड है मार्केट में बायर्स। ठीक है, बायर्स जाएंगे यहाँ पर, ब्रेकआउट होने के बाद यहाँ पर आएंगे बाय ऑर्डर। ठीक है, बाय ऑर्डर होने के बाद यहाँ पर मार्केट का क्या रहेगा कि मार्केट यहाँ से बायर्स के जो सारे ऑर्डर्स होंगे उनका स्टॉप लॉस रहेगा इस जगह पर। ठीक है, एज एग्जांपल का है, मे बी यहाँ पर हो सकता है, यहाँ पर हो सकता है। उसके बाद हमारे पास जो यहाँ पर स्टॉप लॉस होगा उसको हंट करने के लिए मार्केट ने जो मूव दिया है वो हम चलते हैं जाकर 15 मिनट या 30 छोटे टाइम फ्रेम पर देखते हैं कि वो ब्रेक डाउन किस तरीके से मूव दिए। जहाँ पर जैसे बुलिश का हुआ उसके बाद इस कैंडल के नीचे उनका स्टॉप लॉस था जो कि मार्केट ने इस तरीके से टेक आउट करा। ठीक है, उसके बाद मूव दिया, ये गैप्स वगैरह का उसको टेक आउट करा एंड वी गो टू डाउन ट्रैक्शन। ठीक है, तो इन दिस सिनेरियो वी सी, अगर मैं देखूंगा अपने ट्रेडिंग सेटअप के ऊपर तो मुझे यहाँ पर दिखती है लिक्विडिटी स्वीप। ठीक है, लिक्विडिटी स्वीप हो जाती है इस जगह पर एंड यहाँ पर मुझे कंफर्मेशन क्या मिलता है, कंफर्मेशन मिलता है हमें एक ये पैटर्न जो है हमारे पास इन 3 कैंडल्स के अंदर। ठीक है, आपने ये पैटर्न बहुत दफ़ा देखा होगा लेकिन आज इसको रियल मार्केट में आप मूव करते हुए भी देख लो।
ٹھیک ہے. تو یہ پیٹرن بنایا, ٹھیک ہے, جس کے اوپر یہ والی ویک میں بتاتی ہے کہ مارکیٹ کی کنٹینیوس ریجیکشن ہو چکا ہے آپشن سے, تو مارکیٹ جائے گی ڈاؤن ڈائریکشن کے اندر. ٹھیک ہے. اس کے بعد 15 منٹ کی چارٹ کے اوپر ہماری انٹری ہوئی تھی. یہاں پر ہمیں دکھ گیا تھا کہ ہماری لیکوڈیٹی ہو چکی ہے یہاں پر سویپ. ٹھیک ہے, یہاں پر دیکھا ایریا, اینڈ دس از ایریا. اس سے مارکیٹ کلوز اپ سیکشن میں نہیں کر رہی. ٹھیک ہے, کینڈل کا کلوز اس سے ابو نہیں ہو رہا. ٹھیک ہے, اگر مارکیٹ نے اپ ڈائریکشن میں جانا ہوتا تو اس سے اوپر کلوز کر دی. ٹھیک ہے, یہاں پر ہائیز لوز بنائے ہوئے, لوئرز لو بنائے ہوئے مارکیٹ نے, جس کو یہاں سے ٹیک آؤٹ کرنے کے بعد ہی مارکیٹ نے اپ ڈائریکشن کا موو لی. دو ایریا ہے جس کے اوپر مارکیٹ اپنا وکس بنا رہی ہے, باڈی کلوز نہیں دے رہی. ٹھیک ہے, یہاں پر باڈی کلوز دی ہے, ہمیں انڈیکیٹ ہو چکا تھا کہ مارکیٹ نے اپنی اسٹرکچر شفٹ کر لیا ہے. ٹھیک ہے, سیل سائڈ پر. اینڈ اس کے بعد یہاں پر جو اتنا بگ موو آیا تھا وہ 1 منٹ کے ٹائم فریم پہ, 5 منٹ کے ٹائم فریم پہ آپ لوگ دیکھ سکتے ہیں. اس کے بعد یہاں پر ایک سیٹ اپ بنا تھا جو کہ ہمارے پاس ہے ایک سپلائی ایریا جسے کہتے ہیں, جو بھی ہے آرڈر بلاک ایریا کہتے ہیں. اینڈ اس کو میں یہاں پر مارک آؤٹ کیا تھا. ٹھیک ہے, اس کو مارک آؤٹ کیا تھا میں نے ریوٹ ایریا تک. اس کے بعد ہمارے پاس جو ایریا تھا, اگر ہم لوگ ادھر فیب ایریا دیکھیں, میں نے فیب اس ٹائم مارک آؤٹ نہیں کیا تھا, لیکن فیب ایریا بھی بالکل 0.75 کا ایریا میچ ہو رہا ہے. ٹھیک ہے, اس کے بعد ہمیں یہاں سے کنفرمیشن ملنے کے بعد یہاں پر جو آیا موو, تو وہاں پر ہماری انٹری پلیس ہو چکی تھی. اینڈ بھی یہاں سے میں انٹر کر چکا تھا اپنے ٹریڈ کے اندر. اسٹاپ لاس ہمارا اس کے ابو رہا تھا, جو کہ میں نے اس جگہ پر رکھا تھا. اینڈ ٹارگیٹ ہمارا جب تک چلا تھا جب تک وہ اپنا اس لو تک بریک نہ کر لیتی یا پھر اپنا ایک اسٹرکچر موو نہ کر لیتی مارکیٹ. تو میرا یہاں سے جو ٹارگیٹ گیا ہے 1:7 کا کیا ہے, اس کے بعد ہی مارکیٹ نے موو دیا. بٹ میرا جو ٹارگیٹ تھا یہ اس ایریا تھا, ڈیمانڈ ایریا تک, جو کہ پرفیکٹلی کمپلیٹ ہو چکا تھا, جو کہ ٹریڈ ہماری اس کینڈل پہ کلوز ہوئی تھی, جو ملا ہے ہمیں 1:9 کا. ٹھیک ہے, 1:9 ہمارے ملا تھا. تو یہی کانسیپٹ تھا, میں نے آپ کو بتا دیا. مارکیٹ اس جگہ پہ جاتی ہے, یہ سارے ڈیمانڈ ایریا جو میں نے مارک آؤٹ کیے تھے. ٹھیک ہے, اینڈ اس کو لیے مارکیٹ کو یہاں سے ذرا ڈیمانڈ ایریا چاہیے, اس کو ریٹیسٹ کر کے مارکیٹ پھر سے جائے گی, ٹریپ بنائے گی. اور میں آپ کو لائیو چارٹ میں دکھا دیتا ہوں کہ مارکیٹ کس طریقے سے ٹریپ ورک کرتی ہے. تو یہاں پر اگر آپ لوگ دیکھیں تو مارکیٹ ہے ابھی, یہ دیکھیں لوور لو اینڈ لوور ہائی بنایا. ٹھیک ہے, یہاں سے مارکیٹ نے اسٹرکچر شفٹ کیا اینڈ کلوزنگ بھی ابو دی ہے. اب میں یہاں پر آپ کو چارٹ بریک ڈاؤن دے دیتا ہوں کہ مارکیٹ نے یہاں پر کیا موو دے رہی ہے. ٹھیک ہے, یہاں سے مارکیٹ نے اپ ڈائریکشن کا موو لے دیا. اینڈ بھی یہاں پر جو کوئی بھی دکھ رہا ہے کنفرمیشن ہمیں نہیں دکھ رہی ہے. ٹھیک ہے, اگر آپ ایز اے ڈیمانڈ ایریا اس کو مارک آؤٹ کر لیں, دس ول بی, اینڈ یہاں پر ہمیں مل جاتی ہے اگر بائی کی کنفرمیشن, تو کینڈل کو کلوز آؤٹ دینا چاہیے اس ابو ایریا سے اوپر. ٹھیک ہے, اس ابو ایریا کے اوپر آپ کا یہ کلوز ہونی چاہیے. تو ادروائز یہ مارکیٹ اگر کلوز کرتی ہے تو یہ جائے گی اپ ڈائریکشن میں, کیونکہ یہاں پر آپ جو مارکیٹ کا ہو چکا ہے اسٹرکچر شفٹ ہو چکا ہے مارکیٹ کا. اور اس کے بعد یہاں پر آرڈر بلاک ایریا, پھر ویلی گیپ ایریا, اینڈ مسٹ بھی مارکیٹ نے اس کے اندر کلوز آؤٹ نہیں دیا ہے. لیکن یہاں پر جو ہمارے پاس فیئر ویلی گیپ ہے اس کے اندر مارکیٹ اپنا ڈاؤن ڈائریکشن میں کلوز دے چکی ہے. جیسے کہ اگر آپ لوگ اس ایریا کو مارک آؤٹ کرو اگر, تو مارکیٹ نے مارکیٹ نے یہاں پر جو کلوز آؤٹ دیا فیئر ویلیو گیپ کے اندر دیا ہے. ٹھیک ہے, اس کے بعد جو مارکیٹ کا موو رہے گا وہ ایز اے دس ایریا, میں بھی دس ایریا پر مارکیٹ میں سیلرز آئیں گے. اینڈ اس سیلرز کا جو ہمارے پاس لیکویڈیشن ایریا پڑا ہوگا وہ ہمارے پاس ہوگا یہ والا ایریا. ٹھیک ہے, یہ والا ایریا ہمارے پاس ہے. کیا یہ ایریا, اس کے اندر مارکیٹ اب کرے گی سویپ. ٹھیک ہے, اس طریقے سے مارکیٹ کرے گی اب سویپ. یہاں پر سیلرز آئیں گے, ان کا اسٹاپ لاس یہاں رہے گا. یہ ساری لیکوڈیٹی ہمارے پاس, یہ ساری لیکوڈیٹی ہے. اینڈ یہاں پر ایک بار ایریا جہاں پر مارکیٹ نے ڈاؤن ڈائریکشن کا موو دینے کے لیے اپ ڈائریکشن کی طرف آنا, تو یہاں سے اس نے اس طریقے سے موو دینا ہے. اینڈ ویری بی گو ٹو ڈاؤن ڈائریکشن, رائٹ. اس طریقے سے موو آئے گا. نیکسٹ موو جو آپ کو میں بتا سکتا ہوں, میں بھی اس طریقے سے آئے, یا پھر یہیں سے ہی مارکیٹ نے جس طریقے سے سیل لیا ہے ہیویلی نیچے یہاں پر جا رہا ہے, تو یہاں سے بھی مارکیٹ سیل جا سکتی ہے. ٹھیک ہے, تو امید کرتا ہوں آپ کو یہ سمجھ آ گئی. اگر نہیں آئی تو ایک دفعہ اور ویڈیو دیکھیں, ساری میں نے ٹریڈ بریک ڈاؤن دی آپ کو کس طریقے سے کرنا ہے.
लिक्विडिटी स्वीप मॉडल आपको मैं सिर्फ एक दफ़ा और रिव्यू करवा देता हूँ कि लिक्विडिटी हमारे पास इस तरीके से मॉडल होता है, मार्केट मूव करती है, यहाँ पर स्टॉप लॉस होता है, उसको हिट करके मार्केट वापस अपने डायरेक्शन में चली जाती है, ठीक है। इसके अंदर क्या होता है, लोज हाइज वगैरह बनते हैं, जो कि यहाँ पर ऐसे मार्केट अपना कोई हाई क्लोज नहीं करता, डबल टॉप के ऊपर लिक्विडिटी पड़ी होती है अक्सर, ठीक है। इस तरीके से लिक्विडिटी पड़ी होती है मार्केट के अंदर। एंड उसके बाद यहाँ पर मेरा मे बी यहाँ पर मेरा बाय ऑर्डर है, ठीक है। तो मैं कह रहा हूँ मार्केट ने लोअर लो बनाया, अब तो मार्केट यहाँ से सेल जाएगी, ठीक है। इसको मैं यहाँ से स्टॉप लॉस लगा लूँगा अपना अब इधर, एंड यहाँ से मैं कर लूँगा इतना स्टॉप लॉस, एंड टारगेट रख लूँगा 1:2 का। ये भी यहाँ से 1:2, ठीक है, 1:2 का मैंने टारगेट रख लिया। एंड उसके बाद मार्केट क्या करती है, मार्केट ये जो मूव दिया है उसके बाद मेरा एसएल हिट कर लिया है, इसी तरीके से उसके मार्केट जाती है, ठीक है। ये हो गया हमारा मिस्टेक्स, ठीक है। अब हमें एज अ वर्क किस तरीके से करना है, हमें इस तरीके से देखना है कि हम रिटेलर है और मार्केट जो मैंने प्राइस एक्शन वगैरह सारा कुछ सीखा हुआ है, ये मार्केट को पता है कि लोगों ने क्या सीखा हुआ क्या नहीं, ठीक है। उसके अगेंस्ट मार्केट जाती है जब भी जाती है। तो अगर आप एज अ रिटेलर हो और एज अ ब्रोकर क्या कर रहा होगा, एज अ मार्केट क्या कर रही होगी, इस चीज़ को ध्यान में रख के आप लोगों ने ट्रेड लेनी है, ठीक है। अगर आप लोग ले रहे हैं जैसे कि अभी अब ट्रेंड है, ये बोनस होने लगा है आपके लिए जो, ठीक है, ये बोनस है आपके लिए जो मैं समझा रहा हूँ। उसके बाद यहाँ पर अगर आप लोग गौर करें तो ये हमारा एक स्टॉप लॉस एरिया, ये हमारे पास एक स्टॉप लॉस एरिया, ठीक है। मार्केट को ऊपर जाना है तो यहाँ पर एक अपने ऑर्डर्स वगैरह रिसीव करने होंगे तभी ऊपर जाएगी मार्केट, ठीक है। तो उसके लिए मार्केट में अगर आपको पता है कि मार्केट में यहाँ पर ऑर्डर्स हैं और मैं यहाँ पर जा रहा हूँ, अगर आपको यहाँ पर एक फेयर वैल्यू गैप दिख जाता है मस्ट बी, तो आप लोग कहते हैं कि मैं यहाँ से फेयर वैल्यू गैप से एंट्री ले लूँ अब ट्रैक्शन के मूव में, कंफर्मेशन आपके पास नथिंग थी, तो यहाँ से आप ले लेते हैं 1:2 का टारगेट, में भी जो भी आपका बनता है जितना भी टारगेट लेना चाहता है। इन केस यहाँ पर जो लिक्विडिटी पड़ी होती है हमारे पास, ये सारा एरिया जो लिक्विडिटी का है, इसमें आप लोग देखेंगे तो यहाँ पर आपको मार्केट का मूव मिलेगा डाउन साइड पर, ठीक है। यहाँ पर आपका ऐसा लेट हुआ, अगेंस्ट मार्केट जाती रहेगी एंड सारी लिक्विडिटी लेने के बाद मार्केट अब डायरेक्शन का मूव देती है, ठीक है। इसे ही कहते हैं लिक्विडिटी स्वीप मॉडल एंड लिक्विडिटी मॉडल, हाउ लिक्विडिटी वर्क इन दिस ट्रेडिंग। सो ये लाइव एग्जांपल आपको दे दी मैंने किस तरीके से मार्केट वर्क करती है लिक्विडिटी के अंदर, ठीक है। तो उम्मीद करता हूँ आपको ये सारी वीडियो समझ आ गई होगी, अगर नहीं आई तो कोई भी अगर कोई मैंने इसमें कोई टॉपिक छोड़ दिया है, मिस जो आपके क्वेश्चन लेवल थे, तो वो आप लोग कमेंट में मुझे बता सकते हैं। अगर आपको ये वीडियो पसंद आई तो मैं भी आप सपोर्ट कर सकते हैं, ठीक है। तो मिलते हैं फिर किसी और वीडियो में, तब तक के लिए दुआ में याद रखिएगा। अल्लाह हाफिज़ टू ऑल।